संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। त संगवारी हो, आज हमन ह आहन एकदम स्पेशल जगह, मतलब का स्पेशल जगह आहन तेला, चलो बने रहू संगवारी हो आखिरी तक, अउ मैं कहाँ हव तेला पूरा देखू। त संगवारी हो, अभी हमन ह गुजरत हन आमदी ले, तो देख सकत हव संगवारी हो, आमदी के रास्ता ला बहुत अच्छा नजारा हे, पूरा कछार कछार असन हे, बहुत अच्छा लगथे ओती जाबे त। अउ कोन कोन जाथन तेला देखो। हाय करो, हाय करो। चार झन बैठे संगवारी हो हमन ह, देखो। अरे का? मैं ड्राइव करत हूँ, तुमको पता है। हाय रे, अउ देखो, चार झन, तीन झन ला कौन बैठा रहे हे? मोनी बैठा रहे हे, देखो। नहीं, गाड़ी में। संगवारी हो, हमन ह आ हवन आज हमर संगवारी के शादी में। तो संगवारी हो, हमर सीजी बिहाव कैसे होथे तेला पूरा देखू, अउ मैं हमर जतना भी हमर स्कूल संगवारी हे ना, तेकर मन से मिलाहूँ, तो बने रहू आखिरी तक। हाय, हाय। मोनिका, हाय। तो संगवारी हो, आवा, मैं आप मन ला बारी बारी से मैं सब संगवारी मन से मिलाहूँ। अउ देखो, एकरो चलत हे व्लॉग बनाई। मोनिका, जेकर चैनल हे मल्टी व्यूज, मोनिका निषाद मल्टी व्यूज। तो संगवारी हो, मोर चैनल ला लाइक करहू, हाँ। कमेंट करहू अउ सब्सक्राइब जरूर करहू। हाँ, एकरो चलत हे व्लॉग बनाई, तो आप मन एकरो चैनल में देख सकत हो व्लॉग अउ मोरो चैनल में देख सकत हो। सेम लोकेशन। हाँ, सेम लोकेशन मिलही। तो आवा संगवारी हो, सब संगवारी मन से बारी बारी से मिलथन। सबसे पहली हमन जेकर घर रुके हन, ओला देखात हो, हमन ह आ हवन रवेली में। तो संगवारी हो, जतना भी इहाँ साग सब्जी बोआ हे, तेमे आ मैं देखावत हव काकर घर रुके हव तेला। तो संगवारी हो, देख सकत हो, एती पूरा मिर्चा विर्चा मन फरे हेवे। हमन ह जेकर घर रुके हन, तेकर घर के बाड़ी हरे, अउ एकर हे पदीना, देख सकत हो, मिंट, अउ हे धनिया। संगवारी हो, आवो बारी बारी से मिलात हव आप मन ला मोर संगवारी मन से। अउ वहुती व्लॉग चलत हे, व्लॉगिंग चलत हे मोनी के। तो संगवारी हो, आवो मैं बारी बारी से आप सब्बो झन ला मिलावत हव। तो सबसे पहली मिलावत हव मिस झापेश्वरी, जेन ला हमन ह प्यार से शांति कथन। नमस्ते। हाँ, देखो कतना अच्छा हे हमर संगवारी ह। अउ आवो मिलावत हव। हाँ, अउ आवो संगवारी हो, हमर ईसु बहिनी जेकरे घर हमन अभी खड़े हवन। मोर बहिनी के चैनल ला हमेशा सब्सक्राइब करो। अहू एकदम अच्छा गाना गाथे। हमन ह पढ़त रहन ना, त यहू सुनावे हमन ला गाना। अउ आवो। चलो। देखो, एकरो चलत हे व्लॉगिंग। एकरो चलत हे। आवो। हमर मन के खाली अइसने चे संगवारी हो, सब झन रथन ना, तहन अउ देख सकत हो, एती सब्बो झने ओदरतना हे, जेन हमर गाँव के संगवारी हरे, जानते अच्छा ओला। अउ ओ हे निधि। जय जोहार संगवारी हो। हाँ, ये भी, ये इचे खरे रवेली के। कोनी ये दे। जय जोहार संगवारी हो। हाँ। अउ आवा मिलावत हो, एकदम अच्छा दिखत हे यार। अउ आ देखावत हो, ए हरे पम्मी। जय जोहार संगवारी हो। हाँ। आई? हाँ। अउ ए दे हमर कहाँ हे? ए नोनी, जय जोहार कथे नोनी। डर्रावत हमन ला देख के। हाँ, ए हरे हमर निधि बहिनी के बहिनी। जय जोहार संगवारी हो। देखो, खुशी। अरे हो, ए मन ह ना कैमरा माय बर लजावत हे, त देखो, तभो लावत हो। संगवारी हो, हमन ह आगेन देखो, गाना बजा। आही। आही, आही। एती सब झन आवत हे। देख सकत हो। त संगवारी हो, हमन ह आ हवन हमर स्कूल संगवारी निम्मी के शादी में, जेकर से आप मन पहिली भी मिल चुके हव। मैं पहिली वीडियो डाले रहे हव ना हमर स्कूल संगवारी करके, तो ओमे निम्मी हवे। तो आप मन नइ देखे होहू ना, तो डिस्क्रिप्शन बॉक्स में ओकर लिंक दे दुहूँ, जाके देख लूहू। मैं देखात हवं एकर खाना मन ला, ए देखो। बिन लाइट के। लाइट के बना ना, लाइट के, लाइट के। तो संगवारी हो, देखो, ए हरे लगिन पूजा लड्डू, अउ हमन ह खावत हन नाश्ता। देखो, सबके नाश्ता दिखाओ। अउ एमे देख सकत, एमे देख सकत हो, सिक्का डला हे। एला कोन मांगे हे? लड़का मन डहर से आहे। अच्छा, एक नंबर। त संगवारी हो, हमन ह बहुत दिन बाद मिले हावन, तेकर सेती देखो सब्बो झन फोटो खिंचाथन। अउ ए हमर मन बर बहुत ही प्यारा पल हरे कि हमर निम्मी बहिनी के शादी होवत हे। तो देख सकत हव हमर संगवारी मन कतका सुंदर सुंदर दिखत हे। आही ना, एती आही। संगवारी हो, हमन अभी निम्मी घर ले नाच डरेन, कूद डरेन, खा पी डरेन। अभी हमन ह जावत हन, हमर अउ संगवारी हिंचे के हरे, उकर घर बैठे बर। अउ एती बर दे। लइका मन ए जगह चलात हे, स्वच्छता अभियान। सीमेंट के पाउडर लगा दिस। चल रे मोनिका, नाचबो रे। हमन लइका मन सुती तन बनाबे। हमन नोनी पर बड़ी कर, ये फिर बाद में अपन एकर ला छोड़ दे, पापा। कैसे लागी, सुत जाओ। त संगवारी हो, हमन ह बहुत दिन बाद मिले हन, त हमर स्कूल के दिन ला याद करके हमन हंसी मजाक कर करके देखो मेहंदी बनाथन। अउ मेहंदी बनात बनात ले पूरा रात के 2 बज गे संगवारी हो। मेहंदी, हे मालती का हमेशा होथे एक साथ दो काम। आज तीन काम हो गे। मेहंदी। संगवारी हो, जब मैं हा मेहंदी बनावत रहे हों ना, तो मोला मोनिका हा नीचे में बैठे रहिसे अउ बहुत ज्यादा हंसी मजाक कर करके हंसवावत रहिसे। तो देख सकत हो संगवारी हो, मैं कतना हंसत हों। अउ ओती ना निम्मी अउ रत्ना मन हे, वहू मन बहुत ज्यादा हंसत हे। संगवारी हो, देख सकत हो, अभी रात के 1:20 बजे हे। अउ 1:20, 1:30 बज गे। अउ ये मन ह बनावत हे बरा, एकरो मन के भारी नियम हे ददा। देख सकत हो, हमन ठंडा म कांपत हन। हमन ठंडा म कांपत हन। देखो, एती बरा बनात हे। एती बजे। काय बनात हव वो? अतका ठंडा म वो। हाँ, जय जोहार। काय बनात हव वो? हव, सब बने बने। करहा रात के 1 बजे वो। तानिल कैसे करहू? बरा। का एल काली नहीं बना सके वो? काय बनात हस वो मौसी? बरी हे बेटी, बरी हे, बरा। अतना रात कन वो? हमर समधी मन आही ना, तेला खवाबो बेटी हमन। हाँ दादा। अब बरा बरा कही त काला दे सब। तेकर ले अभी बनात हन ना समधी। हाँ। ओढ़ तो लेतेस वो साल वाल ला। कहाँ के महतारी ह, काम के मारे कहीं कोनो ठन जाबो का त तेला जाबो नहीं देवा। अतका हे करत हे वो का? हो नहीं का? ठंडा लागे कहीं करे दैया, कहीं के बेटी के बिहाव करत हे। कांपत हे यहाँ, देख ना, गद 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 कपासी आवा। मोरे हाथ। त संगवारी हो, अभी रात के बजे हे, देख सकत हो, 1, एमे उल्टा दिखत हे, 1:45 हे रे, 1:24 बजे संगवारी हो, देख सकत हो, हमन हा जागत हाबन, पूरा मेहंदी वेहंदी बना के अभी सुतबो, अब जावत हन संगवारी हो, तो मया दया बनाए रखू। गुड नाइट, फिर मिलबो बिहिनिया कन। तो देख सकत हो, सब झन सुत गे हे, अउ ओती चलत हे बरा रंधई। तो चलो जाथन हमन सुते बर। संगवारी हो, बिहनिया बेरा के राम राम। अभी बजे हे, कितना बजे दिखा रहा था? नहीं दिखा रहा। दिखाइस नहीं, सॉरी। उल्टा दिख देख सकत हो संगवारी हो, मैं उल्टा दिखत। अभी बजे 7, अउ हमन अभी सुते हवन। पहली बार फ्रेंड मन साथ ऐसे रुके हन, बहुत अच्छा लगिस। बहुत मजा आइसे। दिखाने में मेहंदी, कॉल करत हे। रात भर मेहंदी लगाइसे।